का बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। लगली हाँ। इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा कि कंजूसी ना करत तारा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना